आज 19 है तो जोधपुर, 20 है तो कोटा, 21 है तो नागौर, 22 है तो पाली, 16 है तो जालोर, 15 है तो जैसलमेर, 4 है तो बाड़मेर, 39 है तो बालोतरा, यूं अपन ठा पड़े। हाँ। पण हुगरे नुगरे माथे कोई नंबर प्लेट लागोड़ी कोनी। अरे अति क्रोध कटु मसंद दाळिद्र नीस मिलाण। अरे अति क्रोध कटु मसंद दाळिद्र नीस मिलाण। और सज्जन वैर कुळ हीन ए है घट नुगरे रा। ऐसा नुगरे रा। हाँ। ये कोई माथे है निशान कियोड़ो है कोनी। एक तो बेटो रीखोड़ो घणो है। बाळोपणो। बाळोपणो। हाँ। शहर काळो पड़ी रही। एक तो पाड़ोसी हूं प्रेम राखणो। हाँ। एक ब्राह्मण हूं प्रेम राखणो। अरे। अने आपणे बूढ़ियों ने कह्यो। हाँ। गायों, भायों, बोहणो। अरे। यो आपणे जीत्योड़ा ही हारियो रे बेरा। ब्राह्मण से वैर बलि पाताल सलियो, ब्राह्मण 60,000 को मारियो। मारियो। अरे ब्राह्मण शोक समुद्र कियो, ब्राह्मण यादव वंश को उदारियो। अरे। अरे ब्राह्मण लात दी हरि गुरु ऊपर, ब्राह्मण क्षत्रिय को मारियो। मारियो। अरे ब्राह्मण से वैर मति करो, ब्राह्मण से परमेश्वर हारियो। हारियो। ब्राह्मण ने देखिए भगवान ने हार खाणी पड़ी। हाँ। ए वास्ते ब्राह्मण वैर कियोड़ो काम रो है कोनी। है कोनी। हिरणाकुश ने हाथों मारियो मरखर सिंह बलि को। अरे। जय शुक्राचार्य सुनो बलि राजा विप्र मत दान इणी को। अरे मत दे दान जमी को बलि राजा मत दे दान भूमि को। पण समझावे घणी गुरु महाराज। हाँ। पण गुरु महाराज बीजो होल तो कहीं बैठी पावे कोनी। अरे। गुरु तो समझावे, गुरु सैन लखावे। हाँ। और सैन क्यों करे? सैन उसी से कीजिए जो समझे सैन में सैन। नहीं समझे सैन में उससे कीजिए बैन। नहीं समझे सैन में बैन में उन कोई लैन है कोई। गांव रे मारे कोई महाराज धूणो तापता ने एक सेलो गयो बस्ती में आटो फेरने। अरे। हेठाणी बंगले जगे जान अलख लगाई। हेठाणी जी दरवाजो खोलियो, ओ, ए तो महाराज आया। हाँ। हेठाणी जी क्या कोई पात्र लेन मो भिक्षा लाओ ने। अरे। जड़े उण बंगले रे जगे पिंजरे में सुओ बैठो, सुओ पटायो। हाँ। सुओ बैठी बोले, महाराज जी राम। के महाराज अठी अठी कंगड़ा फेरे। हाँ, बस हो रे। भले बोले, सुओ बोले, महाराज जी राम। अन महाराज री नजर पड़ी पिंजरे में। ओ, सुओ पटायो। के अरे। राम, राम। के महाराज जी कहाँ रहते हो? तो के गांव रे बारे धूणो तापे मारे सामर्थ गुरु है। हाँ। अन हूँ आयो बस्ती सेतावा। अरे। तो के थारे एड़ा सामर्थ गुरु है। तो उण सुए कह्यो कि मैं आजाद पंछी हूँ। हाँ। अने ए पिंजरे में बंद हूँ। अरे। थारे गुरु महाराज सामर्थ है तो उन्हें पूछे कि मारो बंधन कीकर टूटे। खमा। तो के काले मैं पूछे ना आऊं। अरे। वो सेलो वेरो बस्ती में आटो फेर पाछो गयो धूणे माथे। अरे। जान जोड़ी के पाड़े मेल। हाँ। महाराज रा पग दबावे। अरे। पग दबावते दबावते के बाबजी आज हूँ बस्ती में फरवा गयो। हाँ। हेठाणी रे बंगले में एक झरोखे में पिंजरो ठेलियोड़ो। अरे। उण पिंजरे में सुओ बैठो तो उण सुए के थारे गुरु सामर्थ है तो पूछ न आजे कि हूँ आजाद पंछी हूँ। हाँ। अने इन पिंजरे में बंद हूँ, अने वो मारो बंधन कीकर टूटे। अरे। ये तो कहता हूँ महाराज आयो। झटको आयो। झटको। हाँ। आंखों तरा दी। अरे। अन सेले महाराज ने दबाया, अन मका छाती माथे दबाया। अन आधे घंटे में महाराज आंखों खोली। अरे। पाछो सुए रो नाम ही नहीं लियो सेले। कि भाई महाराज जाता रहे तो नुगरे रो नाम लियो। अरे। बीजे दिन बस्ती में फरवा गयो। हाँ। अलख किया। अन सुए तो कहे, महाराज जी राम। अन सेले ने आयोड़ी री। हाँ। कि बोलो रे नुगरा क्यों राम राम करे? थारो नाम लियो जो गुरु महाराज बेसेते हो गया। अरे। आंखों तरा दी। हाँ। आधे घंटे महाराज ने होश आयो। अरे। सुए बैठ जी सैन लख ली। खमा। सुए के महाराज थे तो बोले आटो मांगो जीमो तो ही पावे। अरे। सेलो उठो निकलियो जोड़ी लेन। हाँ। अन सुए रे पग कर दिया ऊंचा। हाँ। माथो कर दियो नीचो। अरे। आंखों तरा दी, उण पिंजरे में पड़ियो। खमा। निढाल होयोड़ो। जरे हेठाणी जी आया, कोई मो दाणो, कोई पाणी, उण सुए ने पावो नी। हाँ। अन आंखों तरायोड़ी ने पग ऊंचा अन माथो नीचो देख गयो ने हेठाणी जी दौड़िया जान हेठाणी बात कीनी सुमेरमल जी। हाँ। आपणे पिंजरे में सुआ है नी, मर गया। हैं? ए सुआ मर गया। अरे। अरे तो हेठे कयो लाओ, उन्हें कट गयो, वो हरूपियो नौकर। हाँ, हाँ। उन्हें लाओ पिंजरो बाहर खाली करा। वो नौकर गयो पिंजरो लेन बाहर जानियो ढकणो खोलियो पिंजरे रो। अरे। सुए तो भरी उड़ान। हाँ। 9 2 11, 11 दिया 33। 33। तो दृष्टांत वो भाव जिने सैन लख ली उन्हीं भवसागर बेड़ी पार। और लिखे, अब कैसे ये जग में जीवनो, हेली ये लागा शब्दों रा तीर। तीर। घर गया कावण लड़े, पीव घरे नी वीर। वीर। अरे ज्योंरा मुर्शद घरे नी हेली, ये नैणों में ढलके है नीर। अब कैसे ये जग में जीवनो, हेली ये लागा शब्दों रा तीर। तो कि कर जोड़्या कावण खड़ी ओढ़न मोहरंग सीर। सीर। अरे कर जोड़्या कावण खड़ी ओढ़न मोहरंग सीर। अरे। अरे। हैं, कर जोड़्यां कामण खड़ी, ओढण बोरण सीर, सतगुरु मिल गया सागड़ी हेली, ये साची बंधाई है धीर। अब कैसे ये जग में जीवणो हेली, लागा शब्दों रा तीर। के केड़ी बादळियों री सांवळी, हाँ, अन केड़ी है नुगरों री प्रीत। प्रीत। अरे बादळी छाया कितनी देर रे? बात सी उतरे कर दोनों री एक। एक। भाग तेरे भुजंग ने कर कर मन में रोष। रोष। अरे आपे कीना कोमड़ा किणने दीजे। दोष। जय हो। पछे तो आपे काम किया। मिनकी वे ने, दही रे पारोठी माथो घा दियो। दही साटियो जड़े मिनी ने चेतो रेव कोनी। दही साट मिनकी देखी माथो बारे काढ लो। माथो बारे निकळियो कोनी। मिनी अठी अठी दौड़ी। तो बिने भाटे ने आफड़ियो वो। अन वो पारोठियो फूट गयो। पण फूटो पण गोमो गळे में रह गयो। अरे! ऊंदरों री बिल माथे गीन ऊंदरे देखी रे मौसिया नवी ड्रेस कीकर पहरी। अरे! फैशन में कीकर आया। अरे! ऊंदरे बारे गळो काढ के ये फैशन में कीकर आया? के कहूँ फैशन में आवे, हूँ तो गी थी केदार। वांकण पैर नहीं, जीवड़ा माना में मैं छोड़ दिया। तो ऊंदरे के अठे पाछो गोतो क्यों खाधो? अरे! ए गी केदार, बेटी गी काशी, हमें अठे आई उपासी। तो के पाछा क्यों आया? के मारे पुन करणो। के काई करणो? के इण बिल में होमले बिल में परो जावे तो रुपया दूं 1 लाख। लाख। इण बिल रा ऊंदरा उण बिल में जाए। जाए। रुपया दूं लाख, पछे बैठो बैठो खाए। खाए। ऊंदरो होशियार हुए। ऊंदरे के मौसी मने बहम लागे। के बहम केनो? थैलो भरियो पड़ियो लाख रुपयो रो। अरे। के ना, ना, यूं नहीं। तो के इण बिल में होमले बिल में जाणो। भों हाव थोड़ी थे भाड़ो घणो दो। अरे। अरे भों थोड़ी भाड़ो घणो, आ किस्मत थाय। अरे बिचमें ही पड़ जावे बीजळी ते लाख रुपया कुण खाए? अरे। बारे मरते ही बीजळी पड़े, लाख रुपया किणने काम आवे? अरे। जणो मिनी देखी ऊंदरा तो कब्जे आवे कोनी। मिनी गी तळाव री तीर माथे। एक बुगलो बैठो, घड़ी आंखों मीचे ने घड़ी खोले। बुगले कयो, आज फैशन में आयोड़ा ने हजूर जाओ? के हूँ तो कांकण पैर लाई, जीवड़ा मारना बंद कर दिया, अने मारे कना कोई गुरु। तो बुगले के भळे कठे फिरो रोज, मारे जेड़ो धोळो ऊजळो मिले कोनी। फिर बुगले ने गुरु कर मिनी जोड़े बैठी, मिनी ध्यान राखे। अरे! घड़ी तो बुगलो आंखों मीचे ने घड़ी खोले। बराबर पगों में कोई मछली धायने आवे ने बुगलो फट झपटे। अने मिनकी देखी रे बेटो, तिरण हारू गुरु किया ना तो बेटो आपां रे जो ही काम है। मिनी रे देखी थे रोटी मेल तुमार कर दो, तो बेटी आंखों मीच रोटी रे मिनकी मुंडो दे। अरे! जो मिनी पाछो केवण लागी कि ऊजल वरण करी भगत एक शरण जो ध्यान। ऊजल वरण करी भगत एक शरण जो ध्यान। अरे मैं जाण्यो कोई संत या तो लपट कपट की खान। खान। जणो के मिले गुरु बुगलो कियो वरण ऊजलो देख। अरे पार किसी मत उतरे भाई गत दोनों री एक। बात तेरे भुजंग ने कर कर मन में रोष, आपे कीना कोमड़ा किणने दीजे दोष। तो एक नदी बे पाणी खड़ा ले तो। होमे गांव इणतेरी गांव। तो सठ 12 मास सठ बहती नदी हाले नी, उठे नाव लागोड़ी वे। सुबह सुबह रो दिन उगणो टाइम है, महाराज साफा तिलक कियोड़ा ना आज नाव रे मोय बैठा है। नावड़ी ने के भले मने होमे ती छोड़ दे। अरे! नावड़ी के महाराज, मने सुबह सुबह हवण मोड़ा है, हम संतां रा उठण मोड़ा वे। दुनिया की मती मरी उणे के महाराज बारे आवड़ा। भले कोई सवारी आवण दो, नाव रो भर होई जणो थाने होमे छोड़ो। महाराज देखी रे, पछे कोई सीट मिले कि नहीं मिले। महाराज आपरे कन साधन दीवा सीट माथे मेल दी और नदी रे किनारे आने बैठा, जड़े कोई चार आदमी आया, ओसी प्रवृत्ति रा। अरे! एक तो देशद्रोही, अरे! एक मित्रद्रोही, एक गुरुद्रोही और एक खुद खुद रो द्रोही। खुद जीवन रो भूंडो चावे। अरे! एड़ी प्रवृत्ति हवे, चार आए के मारो हम ही जाणो के बैठो नाव में। अरे! ये चार ही बैठा। जड़े एक भाई आयो बाजीगर, बोंदरी लियोड़ो, के मारे होमली तीर जाणो, के थू आवरो बोंदरी मार रहा। अरे! के बोंदरी तो मारे होमली तीर जाणी, इने माथे मारी रोजी रोटी हाले, आजीविका हाले। के थारे आजीविका हाले, पण आ बोंदरो हारू नाव कोनी, आ तो मिनखो हारू नाव है। अरे! उणे के रे क्यों झिक झिक करे, मारी बोंदरी पड़ेड़ी। इने बैठणो कहूं तो बैठ जावे, खड़ी होणो कहूं तो खड़ी हो जावे, नासणो कहूं तो नासण ढूक जावे। आ तो चुपचाप कहूं बैठ जाए, दो सीटों बुक कर दो। बेटो लालच घणो बढ़ावे, दो सीटों बुक कर दी, एक सीट माथे बोंदरी ने बैठाई, एक सीट माथे वो बाजीगर बैठो। अरे! जेड़े तो एक बैठ कोई ऊंट लियोड़ो आयो भाई, के मारे होमली तीर जाणो, के थू आवरो ऊंट ने मार राख, के ऊंट तो मारे होमली तीर ले जाणो। अरे गेला कोई डाबो हारू नाव थोड़ी, आ तो मिनखो हारू है। अरे! नावड़ी लियो हेटे पहाड़े, ऊंट आळे के रे क्यों झिक झिक करे, मिनख होणे। तो कीकर करो? देख, अठे सीटों पड़ियोड़ी ने अठे सीटों पड़ियोड़ी। आ बीच में गळी खाली पड़ी है, मिनख तो इणमें बे कोनी। 100 टिकटों रा पइया देऊं। लालच घणो बढ़ावे के सार ऊंट नहीं हुआ, हमें गैलेरी में ऊंट ने साड़ियो, नाव रो बराबर भरत होयो। अरे! नावड़ी में नोखी पाणी रे मों नाव। अने महाराज ने के बावजी थे ही आओ रा। महाराज के आ सादर बांध दे री। आ नाव मने तिरती दिए कोनी। अरे महाराज, तने बैठो तो उठवाण दिया तो री आई री। म्हारा बाप दादा ही नाव हलावते हलावते गया, मने नाव हलावणो एक्सपीरियंस है। के तने कितनी एक्सपीरियंस है, अनुभव है, तो आ नाव मने तिरती दिए। मझधार में गी पाणी में, अने एक बेरे एड़ी ओसी प्रवृत्ति का बीड़ी हळगाई नशेड़ी। अने बीड़ी खोंचते खोंचते लारे कुटको रे हिलतो। अरे! नोकण ढूको ये पाणी रे मों, जरे बीजोड़े पकड़ी हाथ है, नोकणे मती। पाणी में कोई तेल हुए तो नदी पूरी में भाई पीपरो लागे, आग पूरी लागे। तो मोटी के बुझो कटे। पाछली सीट माथे बैठी, बोंदरी बैठे सलपटी हुई थी। अरे! बीड़ी रो हिलतो कुटको ले जान बोंदरी गळे ने सैड़ियो। अरे! वो बोंदरी ऊसरी जाके ऊंट री नौ झेली। ओ! ऊंट री नौ रे बोंदरी छिपी ने ऊंट बैठो तापे सड़ियो। वाह! नाव रो बैलेंस बिगड़ियो। अरे! नाव डूबी पाणी में, नावा लावे जगह तिरतो नहीं। ओ! नावड़ियो तिरतो तिरतो आयो नदी रे किनारे, महाराज रा काबू बंद झेल लिया। अरे! के बावजी, थने पहला ही कहूं ठा पड़ियो, आ नाव डूबी। अरे! ये तो अंतर्यामी हो बावजी, थने तो पहला ठा पड़े। अरे! महाराज के रे गेलिया कहूं ठा पड़े, थे बोंदरो रो ऊंटो रो संग कियो, भले तिरणो हो राखे। वाह! क्योंकि सतगुरु में भगवान है, ज्यों तिल्ली में तेल। हैं, सतगुरु में भगवान है, ज्यों तिल्ली में तेल। अरे प्रेम की बाणी खींच ले, फिर देख ले उनका खेल। खेल। तो कहे सुमित दासी कहे कि सतगुरु मिले सुजाण पिया जी, लागा है शब्दों रा बाण। बाण। कद प्रेणी पीव पावसी, कद प्रगटे वो भाण। बाण। घड़ी घड़ी में लेऊं वारणा, तन मन कर देऊं कुर्बान। अरे पिया जी लागा है शब्दों रा बाण। बाण। सतगुरु मिले सुजाण पिया जी, लागा है शब्दों रा बाण। कही अरस परस होई दर्श दिखाजो, मेटो खेंसा ताण। ताण। सुमित दासी के साक्षात आपरा दर्शन हो जावे। अरस परस होई दर्श दिखाजो, मेटो खेंसा ताण। और सुमित दासी आपरी अब लेहो मोय जाण। और पिया जी लागा है शब्दों रा बाण। बाण। और सतगुरु मिले सुजाण पिया जी, लागा है शब्दों रा बाण। जय हो। बहनों की वो। अजा सहेली तां रिप तां जननी भरतार। तांके सुत के मिंत को भजिए बारंबार। अजा भजे तो राम भजे और शिव वायण भक छोड़। कर दूषण रिपु सिमरतां तारा कट जावे पाप करोड़। करोड़। अजा सहेली सीत हरण लंकपति मति जाण। कौरव दल को गंजियो प्रभु तां रिप को रिप आण। एम सुतार पूछण लगी जनक सुता को बात। एम सुतार पूछण लगी जनक सुता को बात। पर पर मोती ढह पड़े, कहो सखी किण काज। पर पर मोती ढह पड़े, कहो सखी किण काज। जय गजन गरु घरे नहीं। अरे, और गज सुत गलियों बार। शिव सुत वाहन ले चलो, यो बिलख राजकुमार। शिव सुत वाहन ले चलो, यो बिलख राजकुमार। सारंग नैणी, सारंग वैणी, सारंग सारथ सारंगणी। अरे हार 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 लग्यो। दान जमी को बलि राजा मत दे दान भूमि को। अरे। बलि रा गुरु हा शुक्राचार्य मुनि। हाँ। बलि बेटो हो राजा विलोचन रो। अरे। राजा विलोचन बेटा हा राजा किणा? भगत प्रहलाद रा। अरे। और भगत प्रहलाद बेटा किणा? हिरण्यकश्यप रा। खमा। और राजा बलि रे बेटा जिको रो नाम हो राजा बाणासुर। अरे। और गुरु शुक्राचार्य मुनि है बार बार समझावे कि तू बीजो सब कुछ दे दे, हाँ। लेकिन जमी रो दान तू मत दे। अरे। और जे दे तो ठिकणो आदमी आवे नी, बावनो। उणने तू दान मत दे। खमा। मत दे दान जमी को बलि राजा, मत दे दान भूमि को। अरे। राजा बलि 99 यज्ञ किया। हाँ। बीलाड़ो, जोधपुर आगे बीलाड़ो, बीलाड़े हूँ ठीक 3 किलोमीटर माथे छोटो गांव है, पिस्याद गांव। अरे। जठे 99 यज्ञ किया, 100मो यज्ञ हरू कियो। हाँ। भगवान इंद्र रो सिंहासन डोलवा लागो। अरे। भगवान आया, हाथ में कटोरो लियोड़ो, एक हाथ में लकड़ी रो डंडो लियोड़ो। हाँ। जड़े कोई म्हारे बैद जी जरा के, "भाई जीमणो है कि फिर फरे?" अरे। के भाईड़ा जीमणो तो है, पण घर रो धणी कठे, उणने बुलाओ। तो के घरे धणी को करणो, बोलो 5-25 रुपया मैं ही परा दूं, दांत घसाई रा। अरे। के नहीं, घरे धणी बुलाओ। खमा। राजा बलि हाजिर होया कि महाराज, थे मुंडे मोंगो जको दान थाने दे दो। दे दो, आप भोजन जीम लो। के नहीं भाई, मैं मोंगू, तू देतो हुए। अरे। तो पहला मने हाथ में जल भरा। संकल्प। जारी रे राजा बलि संकल्प भरावण लागा। अरे। तो गुरु गुरु वे, गुरु हमेशा आपरे चेले ने उबारणो चाहे। खमा। क्योंकि दुनिया में दो जणा ही अड़ा है। अरे। एक तो बाप आपरे बेटे ने हमेशा आप ही 100 गुणा प्रगति करतो देखणो चाहे। हाँ। और एक गुरु हमेशा आपरे चेले ने आप ही बढ़तो देखणो चाहे। अरे। बीजो तो पहली है, देखे बेटा दबियोड़ो रे, ठीक रे। और दुनिया में दो आदमी एड़ा है जेके हमेशा तरक्की करता देखणा। गुरु रो दायित्व है, गुरु रो एक लक्ष्य है। अरे। डेडरिये रो रूप धारण करणो, पाणी री झारी री नाली रे मां आन फंस गया। अरे। कि भाई पाणी नी आए तो म्हारी बात इणने याद आ जाए। अरे। डाब है, डाब आपे गरण में बीजो धोन में राख्या करो। हाँ। डाब तिनके घोदो दियो। अरे। डावड़ी ओंख दायने ही फूट गई। अरे। ओंख फूटी में हाथ में पाणी आयो, संकल्प भरी गयो। खमा। महाराज तो आंख फोड़ा हो गया साइड में। हाँ। अन आज हम कोन आंख की हुकरी तारे हो गया। क्योंकि वही शुक्राचार्य मुनि आंख फूट की साइड में हो गया। अरे। और एक भाग कुरुकला उदय हुआ, मन जासण आयो ईश। अरे ऊपर हाथ कंगाल को, तले हाथ जगदीश। जगदीश। भगवान खुद नीचे हाथ मांडिया। अरे। तो बोलो महाराज, कई सहीजे? के बीजो मने कई को सहीजे नी। मने अठे 2.5 पौंडा जमी सहीजे। अरे। ओ हो हो, महाराज, मैं तो देखे हाथी घोड़ा मांगो, हाँ। कोई हीरा पन्ना मांगो। अरे। आ तो मंगल री मां घणी है, जाओ जठे माप लो। अरे। भगवान मन में कह रहे, क्यों होच करे तने, इतने हिचकी आई है। जय हो। डोकरे दे बधाणी शुरू करी है। अरे। माथो देख सुमेर पग प्यारे पृथिया। अरे। माथो देख सुमेर पग प्यारे पृथिया। अरे प्राग वण रे कौन कीकर समायो। सांवरो। डोकरे दे बधारी है। जय हो। हाथ में लकड़ी रो डंडो हो नी। अरे। कोई हाथे हाथे बंधे, उणने कोई जड़ो नी, कोपड़ो नी, माथे कोई पतियो नी, हुकोड़ी लकड़ी रो डंडो। अरे। पण छेव्यां बल होत है वो 52 भुज दंड। अरे कर से पकड़ी कोंबड़ी वो जाए लगी भूमंड। अरे। अरे बड़ा होत क्या बैर है अर्जुन पकड़े हाथ। अरे दादू लकड़ी यूं बड़ी बिन कुंभा बिन पात। का तो मारो वचन कर पूरो। हाँ। और नहीं तो नहीं सत हार दे। राजा बलि के महाराज सत मैं नहीं हारूं। अरे। मारी हेठा गुरु धारण कियोड़ा है।